बाप, माता पिता, मार भाई भेन सगासेण, से सारीन विनंती करंताणी, तो खरोखर आज हा, हा। गलंदी तांडेर माई। शाबास रे। वास्तु शांतीर निमित्तेती। वा, वा, वा। आपण से सगासेण गणगोत भाई भळगे छा। से गोळा वेगे। तो असे प्रकारेती। हा। हमार भजन करी। वा रे वा वा। वो पण आगमन वेगे छ। वेगे, वेगे। तो खरोखर। हा। महाराज के दिने। काई? वास्तु शांती कसेन कराचा? कसे? तो खरोखर वास्तु शांती एरे सारू कराचा, घरे माईर दोष काढे सारू। वा रे वा वा। हॅलो। आणि आपणे जागेरो दोष काढे सारू। हाव, हाव। वास्तुशास्त्र वात कश? हा, हा। वीट, भाटा, धूड। शाबास रे। पाणी, सिमेंट। हाव। हे जर कतेती जर लायवी आपण। वा रे वा। जागे जागेती लायचा, एर माई दोष निकळे सारू वास्तुशास्त्र कच। शाबास। वास्तु पुरुष तयार किदे सुद्धा पहिले बादीर। तो महादेव वास्तु पुरुष तयार किदो। वा, वा, वा। महादेव। हा। एक दैत्यार दैत्यान मारंताणी। हा, हा। वास्तु पुरुष तयार किदो, वास्तु पुरुष तयार करेर बादेर माई। अंधकासुर नामेरो मनक्या दैत्यार। कोनी काई? हा। ओ दैत्यान मारंताणी। वा। तो अंग। हा, हा। असो विचार पडो। वास्तु पुरुषेन। वा। तयार करेर बादेर माई महादेव विचार पडो, महादेव रेन कछ। तुई कैक लोकुन कलागो। हा, हा। सतारो छ। हा। तो वोन जागे मुराये सारू। पृथ्वी पर थैमान घाले लागो अंधकासुर। देखो री, आज बी तांडेर माई एखादी मनक्या जर्रो। जना महादेव मारो वोनन, महादेव मारेर बादेर माई अंधकासुर उपजो, वोन वास्तु पुरुष तयार किदे। तो खरोखर। हा। तो ओरे सारू। वा। तो जागे मुराये सारू। हा, हा। महादेव ओन जागे पर लायो। वा, वा, वा। लायेर बादेर माई। हा। तो वेळ तो बोलेन जास्त छेनी, आधे तासेर वेळ छ। जल्दी, जल्दी बोल। बोलते बोलते वेळ संपे जावळ छ। हा, हा, हा। तो ओरे सारू। हा। काई केला गे आपण? वा, वा। खरोखर। हा, हा। घर एक मंदिर छ। बोल, बोल। ए मंदिरे मागे देवलोक छ। हा। तो खरोखर येर माई आपल्यान जर आपण देवेसरीक जर वाग्या ये घरेर माई। भलो वेजावच। तो घर छ। वा, वा, वा। तो ये घरेर माई। हा, हा। आपण जर आगड बगड जर वागेन लगे तो घर छेनी। वा, वा, वा। कोनी काई? अन भाषण करेन वेळ छेनी। अन भाषण करेन वेळ छेनी। हा, बोल। तो ओरे सारू। हा। काई केला गे? हा। सेवालाल भगवान की जय। सुवारसिया भगवान की जय। रामराव महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। देव फुले वसंतराव नाईक की जय। तारी कृपा रे दरे भगवान दयाळ तारी, मोठे परसता। तारी कृपा रे दरे भगवंता दयाळा तारी, नाने मोठे परसता। तारी कृपा रे दरे भगवंता दयाळा तारी, नाने मोठे परसता। तारी कृपा रे दरे भगवंता दयाळा। ए भगवंता, ए सेवा भाया, तार ये समाजे पर करपा रेद, तार दया मया रेद। वा, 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 वा। कोनी काई? हा, हा। तार दया छ, तार करपा छ करन ताणी मार समाज पगेती पग आंग निकळ छ, छ, छ। एक एक लोक आंग निकळरे छ। वा भाई वा। तो कोनी काई हनु तार करपा रेद। हा, हा। करन ताणी तोन विनंती कररे छा। वा भाई। पछ ईज कोनी। हा। आज देखो खरोखर कार्यक्रम घणान ताणी लाए। लाए, लाए। हमार। हा। रंगा भिया देखो। वा भाई। मेहनत कबार कष्ट करन ताणी। ओनच कच, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाचा हरिख वाटे देवा. हाव। कोनी काई? वा भाई। देख खरोखर याडी बापेन। हा, हा। आपण जर संतती। वा। संतती जर आच निकळगी तो याडी बापेन हरपाई वाटच। वाटच, वाटच। कोनी काई? हाव। आणि कुणशेई याडी बापेन वाटणू। वा भाई। आणि वाटचच। वाटच। कोनी काई? हाव। तो ई देख खरोखर। वा, वा। पण येरे सारू हमार, हा, हा, जीवन, हमार मास्टर बाळू आणि संतोष हमारो। आचे, आचे वेगे, आचे। कोनी काई? बिचारे, हा। अब तमेन तो ओतरा अनुभव छेनी, पण मन शेरोज अनुभव छ। वा, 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 वा। कोनी काई? हा। कसे वागच, कसे रच। घणे आचे। येंदूर इतिहास से मन मालम छ। गलंडी, हा, सेज आचे वागच र। कोनी काई? हा, हा। हमार हरलाल नायकेर हमार ओ मासार कृपा छ। हा, हा। कोनी काई? साती भाईर कृपा, साती भाईर बुडेर माई। कोनी काई? हा, हा। तो देखो खरोखर पांडू नायकेर। वा, वा, वा। कोनी काई? ओर कंती वंदुर शेर। वा। अन बोले चालेन बी आचे लोक छ। आचे, तो वरे सारू खरोखर हमार गलंडीवाळ। हा, हा। मार तो आशीर्वाद छ भावंदुन पगेती पग आंग निकळणू एक एक आशी येच कोनी। काई मोठ पात्रता तार आशीर्वाद देर वंदुन घणे मोठे जर भाई आपण वो। सारी तांडो पण असेच घर बांधलेणू। हा, हा। म ई आशीर्वाद देन ताणी जाऊ छु। वा, वा, वा। पण कोनी काई? हा। करन ताणी ईज काई केर छ सेवा भाया। तारे शिवाय हमेन देव छेनी करन तोन विनंती करेर छ। वा, वा, करन काई केलागे? हा। हे आई हे वाळो कळेनी तारी कळार। हे मोती हे वाळो कळेनी तारी कळार। हे आई हे वाळो कळेनी तारी कळार। हे आई हे वाळो कळेनी तारी कळार। मोती हे वाळो कळेनी तारी कळार। ए 11 वरसेरे उमरे माई लीधो लकडी बापेरी हाते माई रे मोरिया। ए सेवा भाया, काई केलागे? आई वाळा कळेनी तारी कळा। कळेनी बापू, कळेनी। ए मोती वाळा। हा, हा, कळेनी तारी कळा। कोनी काई तार महिमा नाळीच महिमा। कोनी काई? हाव। देख, वा। जिस टेमेन हा, हा। काई एगो? काई? ए 11 वरसेरे उमरे माई लीधो लकडी बापेरी हाते माई रे मोरे। हॅलो। ए सरसी खोळामा ढोर चरायो। बेटो बेटो बासरी घोरायो रे मोतिया। ए आई काई केलागे? वा, वा, वा। सेवा भाया। हाव। 11 वर्षेर उमरेर माई बापेर लकडी हातेर माई लीधो। लीधो सुदाम लीधो। आपण छिच्याबर काई कररे? काई कररे बा? काई कररे आपण छिच्याबर? वा, वा, रमरेच। तोटा, पुडी, हाव। दारू, खारेच, पिरेच। सिगारेट। हा। येर माई आपण बाळ बच्चा औलाद दन घालरीच। वा भाई वा। तो ई वळण लागीच। वा भाई। कतराक दन लोक उलार लागे वाचे आपण। कतराक दन लागेची बापू आप तू लाग। लोक लुटली दे चले गे आंग। हा, हा। मार समाज आजी बी कती कती देखायचं धुडे उभं कती कती। वा, वा, वा। आता कोनी, आता ठीकठाक शे। घणेच आचे। पण कती कती छ वशे। केदिन एक भजनेर माई। हाव। तम दुनियाम देखो फरन कई की हम जीवते मरे समान। मरे समान। जीवते रेंताणी मरे मराय नाही छा। वा, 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 वा। हा, विठ्ठल प्रताप जाधव, रेवाळो जलाल दाबा। हा। ए हमार भाई सामुती 21 रुपया पारितोषिक आवे। धन्यवाद, धन्यवाद। करताणी काई केलागे? वा, वा, तो विचार करे वात छे, पण सेवा भाया ऊ वात कीदो। हा। काई केलागो? काई? ए सरसी खोळामा ढोर चरायो। सेवा भाया। वा, वा, वा। सरसी खोळाम ढोर चरायो। चरायो, चरायो। पण देवीन हाक मारो। हा, हा। ए याडी, वा, वा। म सगुण छु, तू निर्गुण छी। वा, सगुणे मा आजो। कोनी काई? मन देखे तारो रूप। ई वात के लागो, म सगुण छु, तू निर्गुण छी, तू मन दिकारी कोनी। वा, वा, जना वा, ए बाई मनक्या बेटी रूप लीस। जना तोन म जाणेवाळो छु, न तो जाणेवाळो कोनी। सेवा भाया डायरेक्ट देवीन के लागो। वा, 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 वा। ये भी देखो, हा। जगदंबा छ। जगदंबा। ये भी सगुणा छ। सगुणा छ। ये मरियमा छ। हा। कोनी काई? वा, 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 वा। ये दुर्गा छ। चराचरे वास करेवाळी सुदाम। कोनी काई? हा। अन सारी जगेरो। कोनी रे हनुमत कादराची चर। आचो करेवाळी। हा, आचो। नाश करेवाळी कोनी, आचो करेवाळी। वा, वा, वा। बस वोरे सारू। हा। विचार करेर वात छ। बोल। पण सेवा भाया ऊ वात के लागो। काई? पण हम काई कररे छा? वा। सेवा भाया 11 वर्षेर उमरेर माई काई के लागो? वा, वा। बापेर लकड़ी हातेर माई लीधो। लीधो, लीधो। बापेर लकड़ी हातेर माई लेनताणी बापेर काम पूर्ण कीधो। ढोर चरायन गो जंगलेर माई। कोनी काई? हाव। पण हमारो, वा। हमार काई येरो छ, हमार मेळ छेनी। मेळ छेनी बापू। हमार याडी बाप कत छ? गजरेम वेळ जारी छा पण जेती मेळ छेनी। हाव। याडी बाप कत छ? हमार कोठार माई। हा, हा। अन हम छा बिल्डिंगेर माई। वा, वा, वा। देव पायनी। तारो विषय छ काई को सेवारो। कोनी काई? वा सेवा। ये देखो खरोखर। हा, हा। आज याडी बापेर माई येला येरे छ। वा, वा। जगेर माई फररे छा, फरन देखरे छा, याडी बापेन बाल बच्चा पोसरे कोनी। वा, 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 वा। तीन तीन, चार चार, पाच पाच बाल बच्चा छ। अरे केकेन जर जर वेगे सुदाम जमरो कोनी, आपण के दिकाई येवाळोच। बोल। कोनी काई? हाव। कारण काई के लागे? हा। ए याडी बाप जगेमा देव छ रा, सेवा करल, सेवा करल, देव तोन पावच रे। ए याडी बाप जगेमा देव छ रा, सेवा करल, सेवा करल, देव तोन। याडी बाप जगेमा देव छ रे, सेवा करल, सेवा करल, देव तोन पावच। काई के लागे? याडी बाप जगेमा देव छ रा, सेवा करल, सेवा करल, देव तोन पावच। सेवा करल। देव तोन पावच रे। याडी बाप जगेम छ, देव छ, याडी बापे शिवाय देव कती छेनी, मोटो कोई छेनी। दुनियाम छेनी, दुनियाम, दुनियाम। ठामपणेती वात कूचू, लोक कच देवेन जावा, देवेन जावा। वा, वा, वा। सेवा करो, देव तीर्थ धाम कतीच मत करो। हा, हा। काई लेणो देणो छेनी वो देवेती। वा, वा, वा। पण याडी बापेर सेवा करो, याडी बाप देव छ। करा, करा। याडी बापे शिवाय आपणेन देव कती छेनी। छेनी, छेनी बा। ताणी काई के लागे? हा। हे याडी बाप जगेमा देव छ रा, सेवा करल, सेवा करल। हे याडी बाप जगेमा देव छ रा, सेवा करल, सेवा करल, देव तोन पावच। ए याडी बापेरा देख घणे उपकार। पिटेवाळ छेनी भिया तोन बार बार। ए तारे सारू दयेती जावच रे, सेवा करल, सेवा करल। याडी बाप जगेमा देव छ। सेवा करल, सेवा करल, देव तोन पावच। ओहो! काई के लागे? बापेर उपकार। देखो, याडी बापेर उपकार। घणो उपकार छ सुदाम, घणो फिटेवाळ छेनी, फिटेनी। छेनी, छेनी। कोनी काई फेड्या कतो उपकार वंदुर फिटेवाळ छेनी। वा, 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 वा। जतरा आपण याडी बापेर सेवा करिया ओतरा याडी बापेर उपकार फिटेनी, फिटेनी र। कोनी काई? हाव। तो येरे सारू विचार करेर वात छ। वा, वा, वा। करतानी काई के लागे? हा। आज मार विनंती छ। हा। आपणे जीवनेन, बाळून, वा, आणि संतोषेन, वा, याडी बापेर सेवा करो। करो, करो। कोनी काई? देखो, खरोखर हमार रंगा भी आज पाडेरो पाड माटीर। छ, छ। पण एक कोरोनार काळेर माई। काळेर माई कोरोना गाठ लीधो। वा, वा। तो हरा नाको जरसेको। जरसेको हरा नाको। कोनी काई? ओन कर्म कच बाबा, संचित छौ संचित। कोनी काई? कर्म प्रताप से तरंग नचावत, कर्म छत्रपती होय। कर्म कहा कपूतो, कर्म करे सो करता नहीं कोय। कोनी काई? कनाई कनाई कर्म कपूत वे जाव बाबा। तो कर्मेर वात चुकीवाळ छेनी। हा, हा। करतानी काई के लागे? वा, वा, वा। तो करण काई केर छ? हाव। ए राजी देखो रे बापेर उपकार। ए फाटे कपडाम वतो दणकारे छ रा। ए तारे सारू धारो धार रोवच रा, सेवा करल, सेवा करल, देव तोन। ए याडी बाप जगेमा देव। सेवा करल, सेवा करल, देव तोन। ये भजनेबद्दल याडी बापेर उपकार फिटेवाळ छेनी, याडी बापे शिवाय देव छेनी करंताणी। गजानन राठोड नागझरी येंदूर सामुती 21 रुपया, दत्तराव राठोड महाराज पाझर तांडा येंदूर सामुती 21 रुपया। वोर नाम केर भुलागो दत्तराव महाराजेरो, म आता टेजेप चढताच मन एक पिसा दे दिनो तो। तरी म केलागो भा टेजेर भजन सुरुवात करेन आंगडीच पिसा तमार सामुती आरे छ मना। तो कतराक पिसा वच को कोनी काई। पण वरे सारू विचार करेवाळ छ। रंगनाथ हरिलाल नाईक चव्हाण, आपण घरमालक हमार मावस भाऊ येंदूर सामुती 101 रुपया, चंद्रकलाबाई वसंत चव्हाण हमारे भेने सामुती 21 रुपया, कार्तिक अजय आडे हमारे पोते सामुती 21 रुपया, राजू काशीनाथ राठोड हमारे साळे सामुती 51 रुपया, संजय सुभाष राठोड हमार ये भतीजे सामुती 21 रुपया, बंशी वागू नाईक चव्हाण हमारे मावस भाऊ सामुती येंदूर सुद्धा 21 रुपया, मारोनाबाई रंगनाथ नाईक चव्हाण हमारे बाई सामुती सुद्धा 51 रुपया आवच घरमालकाणे सामुती। धन्यवाद, धन्यवाद। एवढी सगळे। दिलीप भाऊ बाजीराव राठोड नगरसेवक, देखो खरोखर हमेन कनेती प्रेम देवाळो, येंदूर सामुती सुद्धा 51 रुपया आवच। विठ्ठल थावरा पोहार सावळी तांडा येंदूर सामुती 21 रुपया, पंचाबाई प्रकाश राठोड रेवाळ रुपूर तांडा येंदूर सामुती सुद्धा 21 रुपया, प्रकाश शिवलाल नाईक चव्हाण ये चेअरमन हमारे मावस भाऊ सामुती 51 रुपया, गोपीचंद जाधव रेवाळो टाकळखोपा हमारे भेनोई सामुती 51 रुपया, सुभाष जेमा आडे यनोली हमारे मावस भाऊ सामुती 51 रुपया, प्रल्हाद राठोड भुसकवडी येंदूर सामुती 51 रुपया, शेषराव राठोड साहेब अंजनवाडा हमार कृषी अधिकारी इंजिनियर येतो वंदूर सामुती 101 रुपया, प्रदीप विठ्ठल चव्हाण रेवाळो पुणे येंदूर सामुती 51 रुपया, माणिक बाबा जाधव हमार मावस भाऊ येंदूर सामुती 21 रुपया, विश्वनाथ मेघा नाईक चव्हाण हमार मावस भाऊ येंदूर सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करतानी काई के लागे, याडी बापेर सेवा, याडी बापेर सेवा जर किदे तो जीवनेर माई भलो, न तो काई बी खरो छेनी। वच, वच। करंतानी काई के लागे। सेवा, सेवाम टाइम जारो। पण उच कोनी। हा, हा। खरोखर। बोल। टाइम चलेगो तो हरकत छेनी। वाह। पण कसरच वात। हा, हा। सेवा जर किदे आपण। वाह। तो खरोखर आज जगेर माई। सेवा करेती तोन मेवा मळिय, मेवा मळियर तोन कना कळिय। कोनी काई? सेवा करणू लागत। पण बापेर उपकार के लागे आपण। हा, हा। याडीर उपकार। वाह, वाह। याडी काई के लागी? काई? ए 9 महिना याडी देख पेटे मा वगाई। ए नव नाडी रो तोन दूध पराई। ए तारे सारू दये झिजावच रे सेवा कर। सेवा करल देवा तोरा दाता रे। ए याडी बाप जगे मा देवा सारे सेवा करल, सेवा करल देवा तोरा दाता रे। ए दिनी जलम देख पीठ उपकार। वा भाई, वा। ए असे विचार कर तू बार बार। भो तू राम भजने मा गावच रे सेवा करल, सेवा करल देवा तोना। याडी बाप जगे मा देवा सर सेवा करल, सेवा करल देवा तोना। काई के लागे? याडी, हा। 9 महिना 9 दन पेटेर माई बोजा वगाई, नव नाडी रो दूध पराई। वा, घणो उपकार छोरो। और शरीरेर माई रो लोई रो दूध करन आपणेन पराई। वा, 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 वा। आपण जर भुलिया तो, तो आपणे एवढा पापी कपटी दुश्मन कोई छेनी। याडी बापेर सेवा करा, याडी बापेर सेवा करणूच लागच। कोनी काई? हाव। देखो, खरोखर बारक्या सो तो जन याडी ताळे पर जन्म दिनी, ताळे पर तेल घाली, घसघसंताणी दिले पर मेल काढी। वा, वा, वा। कोनी काई? एक कृष्ण भगवानेन सजाई, मार बेटा गोरो पान रेणू, आचो रेणू, नाक ती धलस काढी। वा। कोनी काई? हाव। कोई चटकेशी शेजाळणी पाजाळणी आव जाणू, चटकेशी हातेम ले लेणू, चुम लेणू। कृष्णा सरीको सजाणू। ई वात याडी आपणे सारू ध्यानेर माई लीधी। लीधी, लीधी। कोनी काई? हाव। पण आज याडी बाप आपण बुडे वेगे। वेगे, वेगे। पण तो याडी बापेर का तिरस्कार करेर? वा, करच काई काई। कोनी काई? स्वार्थी वेगे जेती। याडी बापेर तिरस्कार न करणो। हा, माया घुस जारीच माई, माया घुस जारीच जेती ये जारो। कोनी काई? हाव। तो माया तो घुसेज वाळची, माया आबेर छेचा। हा। ही काई दने चली आरीच आपणेला। पण वोती जो वो घोळ घालरो छे। कोनी काई? हाव। पछ वोरे सारू विचार करू लागे वाळो छ। वा, वा, वा। कारण काई के लागे, आज देखो घरे रे वास्तु शांती किदे। हा, हा। कोनी काई? वा। पण येर माई वस्ती केर रेवाच? केर कारण बाबा। काई के लागे? काई? ये घरेरी वास्तु शांती छ, ओ घर देवेरी वस्ती छ। ये घरेरी वास्तु शांती छ, ओ घर, ये घरेरी वास्तु शांती छ, ओ घर देवेरी वसती। काई के लागे? ये घरेर वास्तु शांती छ, ये घरे माई देवेर वस्ती छ। देवेर वस्ती। वा। कोनी काई? हाव। देव कुण छ माई रेवा? देवेर वस्ती छ वोत। कोनी काई? आपणेन, हा, देवे नाही रेवू लागिये। हाव। दया, क्षमा, शांती। तेथे देवाची या वस्ती. हा, वा। आपणेन देवे नाही रेवू लागिये, जना वोर माई दया, मया, प्रेम रखावू लागिये, जना देवेर वस्ती। करताणी काई के लागे? हाव। ये घरेरी वास्तु शांती छ, ओ घर देवेरी वसती। ये घरेरी वास्तु शांती छ, ओ घर देवेरी वसती। ए महादेव वास्तु किदो देख जना। आहा। ए रावणेन बलायो उतो रे भेना। रावण काई होत यान मागे ओ घर। ये घरेरी वास्तु शांती, ओ घर देवेरी वसती। काई के लागे? महादेव वास्तु शांती किदो। किदो, किदो, किदो। पार्वती के लाग। हाव। काई के लागी? पार्वतीरो वाया वेगो जना महादेवेरो जना। कोनी काई? कुबेर लंका दान दिना को न घर दिनो। घर दिनो जना पार्वती रेन कचे, घर जर बंधाय क लागो तो वास्तु शांती करणू लागचे, वास्तु शांती जर किदे तो बामणेन बलावणू लागच। बामणेन बलावणू लागच, पछ बामण केन बलाया, रावणेन बला लिदे, हा, रावणेन बलायेर बादेर माई। वा, वा, वोर विधिवत पूजा किदे। पण रावण, हाव। अब बामणेन काईतरी आपण दान दाचा, दक्षिणा दाचा। दक्षिणा दच बाबा। कोई जर बामण आपणे घर सत्यनारायण जर वचाय तरी वोन आपण दक्षिणा दाचा। दाचा, दाचा, दाचा। पण रावण वो दन मांगो कोनी। काई मांगो सुदाम? मांगो कोनी आंगडी। हा, हा। मांगो कोनी। हा। पण पार्वती रेन कचे, महादेव तो क लागो बलाय रावणेन। हा, हा। वास्तु शांती कर लिदो। किदो, किदो। पण ई बामण आपणे कंती दक्षिणा का मांगरो कोनी? हा, हा, जना। कोनी काई? हा। जना काई के लागी? काई के लागी? पार्वती केरी महादेवेन। वा, वा। ए ठालो बामण देख जारो घरेना, काई बात ई तो देख धास्ती। ओ घरेरी वास्तु शांती, ओ घरे देवेरी वसती। जना देख खरोखर, वा, वा, पार्वती केन लगी, बामण तो यूं जारोच क लागो। जारोच, जारोच। काईतरी दान धर्म दावो न काईतरी दक्षिणा दा। बामणेन से मालम रनी जेती गचप जारतो। कोनी काई? वाडन आवच मार सामू करन। जना पछ, हाव, पार्वती हाट पकड़ लिदी, बामण हनू न जाणू क लागो, काईतरी ले जाणू। ले जाणू, ले जाणू। जना पछ रावण रेन कच थामो क लागो, म मांगू छू, एक दन लूचू क लागो तमार कंती, आब गरज छेनी मन। वा, वा, वा। हनू केर बादेर माई तो महादेव ध्यानेम वाट लेतो, पण पार्वती ध्यानेम माई वाट लिदी कोनी। हाव। पार्वती केन लगी। वा, वा। काई मांगेर जको आज मांग तू तो भेना। ए डबल माळेवाळ छेनी देख तोना। काई आसी देख उड़तो जाती। ओ घरेरी वास्तु शांती, ओ घरेरी वसती। जना। हाव। महादेव हाट पकड़ लिदी। जना। पार्वती। हा। जना काई मांगो? हाव। रावण काई मांगो? काई मांगो बा? तम देन तयार चाय क लागो मन। हा, हा। जना लंका मांग लिदो। वा। लंका मांगेर बादेर माई। अरे घर बांधो के लागो, घरेर नमुना नंबर 8 मार नामी कर दो के लागो सरळ रे। पूर्ण लंका मांग लिदो। हाव। देखो बामण। वा। आज भी देखो कती कती बामण देखाचे आपण, बामण काई केचे, बामणेन दान का कराचा? हा। सत्यनारायण वचाय तरी 1.25 रुपया बामणेन दान। दाचा, दाचा। कोनी काई? वोर पूजा करच, विधी करच। वास्तु शांती किदे तरी बामणेन दान। हा। देख, असे विचार जना पार्वतीर हाटेती। हाव। देख महादेव, हा, हा। विचार करतो करतो रेगो जना। हा, हा। काई वेगो? काई? जना देख खरोखर। वा। ईच काई के लागे वर। काई? जना आजी प्रमाण ते दिने देह काळाचे, धन कुबेराचे. येथे मानवाचे काही नाही. कुबेरेर। हाव। लंका। वा। कोरी काई? हा। जना वो लेलदे, लेलदे, लेलदे बादेर माई। वा। काई वेगो देख खरोखर। काई? जना, हा। ए रावण जाऊ दे घोडो घरेना। ए काई विचार देख परमानेना, केरो सुदामा संतेरी भलाती। घरेरी वास्तु शांती। ओ घरेरी वास्तु शांती। ओ घरेरी वसती। ए रावण दारो देख ऊतो घरेना। ए काई विचार पडे लागे मनेना। ए केरो सुदाम वात दासती। ओ घरेरी वास्तु शांती। घरेरी। हो। ते खरोखर। वा, वा, वा। आज हाव। हमार देख वास्तु शांती किदे। किदे, किदे। बोली काई? हा। तो देखो खरोखर। वा। आज महाराजेन दान दे दिने, महाराज गचप लेलदो। लेलदो, लेलदो। कोनी काई? हाव। मास्तर, महाराज लेलदो नी। पण रावण यू लिदो कोनी। कोनी किदो। काई के लागो? हा। मन चाय नी। हा, हा। पण शेवटी के लागो मन चावच, पण ज मांग्यू जको मन देणू लागी। देणू लागी। कोनी काई? हाव। असे काही बामण रच पच। वा, वा, काही काही बामण पूर्वज लूट ले जावच। ले जावच, ले जावच। कधी कधी देखूच म बामण कच एखादी मन बाटी जमेनी कच। वो बामणच वेगळो वेतो रे सुदाम। पाणीरी बाटी जमेनी कच। हाव। पाणी, अब बाटी, बाई मनक्या बाटी नाकचे, पाणी घालन, आटेम पाणी घालन बाटी नाकोचो न। वा, वा, वा। जना। खूप फेरन फेरन बोलेची रे तू। कोनी काई? हाव। अहो, वाते आठवण आव जावच नी। हाव नी। आणि अशी वाते लोकून केळू लागच। हा, हा। मातेर माई वाते बेसेच। वा, वा, वा। कोनी काई? हा। जना ते खरोखर। वा। म्हणजे ही विचार करेर वात छे आपणेन। बोल। तो खरोखर। वा, वा, वा। ए सेवा भाया। हा, हा। खरोखर हमार। हाव। चव्हाण परिवारेन सेन, हमार गलनी तांडेवाळेन सेन आची बुद्धी द। वा। कोनी काई आचे विचार द, असे विचार रे द वंदूर कन। आणि हानुज आपणेन बलाव करेत घडी घडी। कोनी काई आपणेन बलावचे, आपणेन गॅरंटी। लारे म्हणून अभियान बलाय ते वो। कोनी काई? वो आपणेन बलावचे, आपणेन गॅरंटी, आपणेन छोडे नी हो। हा, से डोकरी डोकरा आपणे हिशेर सुद्धा। कोनी काई? तो आपण खाली एकलो नंदू मामा कोनी येतो आपणो। कोनी काई वय आपण, वय बी आपणच। हा, हा। कोनी काई वो डोकरी वक्ती बलायते नी आपणेन। हावनी पण वतीच केरो छु नी। कोनी काई वय बलायते, वय बी आपणे हिशेरच चाहते। आपण वंदूर छा। हा। कोनी काई? वा। आपण एकमेकेर आजूलेर नातो छातेरो। वा, वा, कोनी काई? आपण आता रहिवासी रेमेले छा। करताणी जमच हो। कोनी काई? हा। तो खरोखर वंदुरो भाव आपणे पर छे, वंदुर दयामया प्रेम आपणे पर छे, आपण दयामया प्रेम वंदू पर छे। वसोज आपण मर्यादित प्रेम करानी। कोनी काई? जास्त प्रेम किदे तो जावा कोनी नी। टाइम येगो, तो खरोखर, वा। तो ई विषय आजी आंग बादेर माई हमार मुरली महाराज बोलेवाळ छ। वा, वा। जर बादे मन जर वेळ मळी तो म ई विषय आंग ले जायू। कोनी काई? तो खरोखर आपणो वेळ बी येगी। वेळ येगी। कारण काई केर छ? वा। ए हाक मारू रे बाया, हाक मारू तू रे, सेवल मारो। ए सेवल ए पावणो तू आजो रे दयाळू, पावणो तू आजो। ए सेवल मारो बाया हो, सेवल। ए तोना तो बलाऊ दयाळू देखा, तोना तो बलाऊ। ए सेवल मारो। हो, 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 जय सेवालाल, जय ईश्वर, जय नाईक साहेब। वा, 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 धन्यवाद प्रेम। हमार प्रेमेर अतरा सारा दोरा छ। हा, गजानन महाराज, नागझरी वंदूर वेळ छ कच। वा, यूट्यूब वाळो, हमार प्रेम बंजारा YouTube channel. List वाळो अतरा गडबडीत मत ई काई खूप मलके मलकेम लेजान पुचावच। आणि ओरो नामेम प्रेम छ वसो ओरे मनेम सुद्धा प्रेम छ। आणि प्रेमेतीच रेकॉर्डिंग करतानी सारी दुनियाम फैलावच। असो जिव्हाळारो हमारो प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल वाळो। ई खूप काई प्रेमेती आवच। ओंद्रो ठिकाण इसापूर, तालुका जिल्हा हिंगोली। आणि घडी घडी हमार सामू आवच करताणी येन वेळोवेळी बलाते रो।